जगात अशी माहिती हे जगात दाखवून दिले कशी किती धार्मिक शिकली गेली गरीब लोकांना कशी मदत करायची इंग्रजांनी सगळ्या लोकांची कारण विश्व कार्यक्रम अजून इकडे टॉयलेट बांधला ते विश्व त्यामुळे टॉयलेट सगळं घरात अशिवाय अजूनही आमचे टॉयलेट जाऊन आणि सरकारपासून सांगतात अजूनही असं आमच्या अलीपासून सांगायचे आम्ही दाखवून दिलं आम्ही संकेत काय मला अशी तरी जी आई चालली ते इंद्राला दिले इंद्राने एक ताट मध्ये तिची हत्या केला आहे आणि जास्त सांगितलं असत म्हणून अशी जी धाडसी इव्हन तुम्ही जर असं की आज बांगलादेश आणि पाकिस्तान किंवा तेव्हा तिने ऍक्शन घेतली तेव्हा आणि देशाचं संरक्षण सगळ्यात लहान मुलं व्हायला लागलेल्या सगळ्यात मुली आशिल्ली आणि एक स्ट्रॉंग आयन लेडी आशिल्ली तिचे कार्यकर्त्या पहिला 4 टर्म्स ती प्रायम मिनिस्टर आहे आणि फर्स्ट इंडियन लेडी प्रायम मिनिस्टर आणि तिचे नेतृत्व इतले आशिल्ले की सगळे लोक तिका भायले देश सुद्धा तिका एक मानान तिका पळयताले आणि तिने देश आमकां खूब फुडें येयलो आणि तिचे हिंदी जावं इंग्लीश जावं ती एक कमाल आशिल्ली लँग्वेजीचेर भायर वगैरे ते एकदम अशें उलयताले तर कोण कार्पेट फुटलेला अशी जी लेडी आसा तिका त्या तरेची खूब आमकां दूख जाता आणि ती आशिल्ली जाल्यार आमी आनी काँग्रेस पार्टीचे फुडें आनी वता आशिल्ली म्हाका दिसता आमी सद्या आमी तिणी खूब प्रयत्न केले आनी जे इंग्लंडेक आमी काम करपा खातीर आनी देश घडोवपा खातीर खूब कार्य केले आसा आणि आम्ही सदांच एक काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमच्या इंदिरा गांधी राजीव गांधी सरकार सदांच याद करता आणि त्यांची याद करपाक सारखे ते लोक तेंच्यांनी खूप मोठे योगदान आमच्या देशाच्या डेव्हलपमेंटाक दिला हें सगळे जाण जाणा जेन्ना तो प्रायम मिनिस्टर आशिल्लो त्या टायमाची परिस्थिती जर दोळ्या मातशी हाडत जाल्यार कळटा कितले डिफिकल्ट सिच्युएशनान टेक्नॉलॉजी नासतना खूब सारखे प्रॉब्लम आसतना तेंच्यांनी देशाचो विकास केलो एक हो विजन दवरून फुडें देश आमचो कसो जातलो हो विजन दवरून तेंच्यांनी कांय प्रोग्राम स्टार्ट केले आमकां आयज आमी तांकां सर्विसीस केल्ले आसा तेंचें बलिदान आसा ते आमी तशें हें करूंक शकना तेंचें बलिदान तेंच्यांनी आपल्या आयुश्याचें दिल्लें आसा डेव्हलपमेंट करता आसतना दिल्लें आसा